तेरी छाया में इको दाना तेरी चरणों में मगन हो बैठूं तेरे भक्तों में तेरे दरबार में मैया खुशी मिलती है जिंदगी मिलती है रोतों को हंसी मिलती है। यही के साथे साथे भगवान नमस्कृतन करते हुए अपना कार्यक्रम के शुरुआत करिए बचवा कहे के का बा असल बात बा जी इतने बांध देले बाड़े ना घटी ना बढ़ी तूफान जी गावत रहले त हमरा बुझाइला कि आवाज जबे होगा बाकी माइकवा बोलो तो हम अभी तक ले मास्टर साहब शंका में रहनी है लेकिन मिला जुला के बांध दिले बड़े आवाजवे हमनी के साथ ये से ज्यादा होई ना हमनी के एमे इको को थोड़ा सा मिड गेन खोल के आ तनी साफ बोलवावे के बाद दीदी थ्री न खले आई ना आइल बा बाबे कहे के का बा श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय हो श्रोत्र वाला बाबा जय हो श्री राम जय राम जय जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम हमके तार वाला माइक चाहिए तार वाला माइक दे दो भाई हाँ सादा माइक पर हम दिक्कत होता कल यूट्यूब पर जाई तो हला हो जाई कैसे कि यूट्यूब आइल बा आ सादा बोला तो अच्छा नहीं खेला कलाकार के तनी चाहिए तनी को डाल के देव तो तनी अच्छा लगे सादा में ना गौ नहीं होला ना जी सादा में सीताराम हो सकता गौ नहीं